दोस्तों, इस बार चांद ग्रहण रमज़ान के महीने में आ चुका है। रमज़ान में एक ऐसा ख़तरनाक चांद ग्रहण लगने वाला है जो 3 मार्च 2026 को होगा। इसका इंतहाई वक्त, इसका शुरुआती वक्त और इख्तिताम, एक एक नुक्ता, एक एक चीज़ बताऊंगा। माह रमज़ान में चांद ग्रहण एक क़यामत की निशानियों में से है। रब्बे करीम माह रमज़ान के महीने में अपनी निशानियाँ ज़ाहिर करता है, जिसमें से कई सौ सालों बाद रमज़ान के महीने में चांद ग्रहण लगा है। और रमज़ान में चांद ग्रहण एक ख़तरे की घंटी है हर इंसान के लिए। दोस्तों, ये ग्रहण पूरी दुनिया को हिला के रख देगा। ये ग्रहण पूरी दुनिया पर बहुत से मनफी असरात लेकर आएगा। ये वो ग्रहण है, ये वो वक्त है जिसका इंतज़ार बहुत सारे मज़ाहिब में किया जा रहा था। सदियों के बाद, दहाइयों के बाद इस किस्म का टाइम आता है। इसको यूटिलाइज कीजिएगा। दोस्तों, बात तो हम करेंगे चांद ग्रहण की, लेकिन इस चांद ग्रहण की इस वीडियो के बारे में अगर बात की जाए और ये कहा जाए कि ये इस सदी का सबसे ज़्यादा अहम तरीन टॉपिक है जिसके ऊपर अभी हम गुफ्तगू करने जा रहे हैं, अगर ये कहा जाए कि ये आपकी ज़िंदगियों पे सबसे ज़्यादा असरअंदाज होने वाली वीडियो है जो अभी हम करने जा रहे हैं। बज़ाहिर तो बात हम चांद ग्रहण की करेंगे, लेकिन चांद ग्रहण के इम्पैक्ट इस वक्त किस तरफ जा रहे हैं, ये आपकी ज़िंदगियों को बदल सकता है। ये आपकी पूरी ज़िंदगी में एक तलातुम पैदा कर सकता है। इस सारी वीडियो की तफसील बयान करने से पहले हम आपसे रिक्वेस्ट करेंगे, अगर आपने इस चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब ज़रूर कर लें और बेल आइकॉन को पुश करके ऑल की ऑप्शन को सिलेक्ट कर लें। इसके अलावा वीडियो को लाइक और शेयर ज़रूर किया करें और अपनी मोहब्बत का एहसास हम तक ज़रूर पहुंचाते रहें। लेकिन सबसे पहले जो मैं आपको बताना चाह रहा हूं कि ये वीडियो जो हमने शुरू में कहा कि इस सदी की सबसे ज़्यादा अहम वीडियो है, तो दोस्तों इसमें आखिर कुछ तो हकीकत होगी। इस चांद ग्रहण को, ये जो आ रहा है, इसको सिर्फ चांद ग्रहण मत समझिएगा। ये चांद ग्रहण कई सालों में, कई दहाइयों में कहीं एक बार होता है। जहां इस चांद ग्रहण से समंदरों में तुग़यानी आती है, वहां रूह की गहराइयों में तूफान बर्पा हो जाता है। जहां इस चांद ग्रहण से दुनिया के ऊपर इम्पैक्ट आते हैं, वहां रूहानियत, वजदानियत और मारिफत के खजाने उबलना शुरू हो जाते हैं। ये ग्रहण इतना अहम है कि ये आपको आपके खालिक के करीब ले जाएगा। वो तमाम दुआएं जो अर्शे इलाही तक नहीं पहुंची, वो तमाम दुआएं जो कबूलियत का दर्जा हासिल नहीं कर सकी, मुस्तजाब होंगी। आपकी दुआओं का सिला आपको मिलेगा इंशाल्लाह। ये ग्रहण इतना अहम है कि ये रूहानियत से जुड़े लोगों के लिए मेराज साबित होगा। ये ग्रहण इतना अहम है कि रूहानियत के वो शोबे जो कि बड़े मुश्किल समझे जाते हैं, और मुझे इस वक्त का बड़ा इंतज़ार था। ये वक्त बहुत बड़े बड़े पैगामात लेकर आ रहा है। इंतहाई नायाब और इंतहाई शिद्दत से भरा हुआ ग्रहण है ये। हालांकि ये पार्शल ग्रहण है, लेकिन अपना इम्पैक्ट डालेगा। हालांकि इस वक्त आपको चांद रोशन नजर आएगा, लेकिन अपना इम्पैक्ट डालेगा। और जैसे मैंने अर्ज़ किया कि 15 दिन पहले इसके असरात शुरू हो जाते हैं, 15 दिन बाद ख़त्म हो जाते हैं, 45 दिन ज़्यादा से ज़्यादा हो सकते हैं। ये ग्रहण 2.5 साल तक असर रखेगा। आने वाले सालों में लगने वाले तमाम ग्रहण इसके शैडो के नीचे होंगे। आने वाले वक्त में जितनी कामयाबियाँ लोगों को मिलनी हैं, उसकी चाबियाँ इस ग्रहण में पड़ी हुई हैं। रमज़ान, जिसे रहमतों और बरकतों का महीना कहा जाता है, जिसे तहारत वाला पाक और पाकीज़ा महीना कहा जाता है, इस महीने में चांद ग्रहण का लगना क़यामत की निशानियों में से एक निशानी है। ये किस वक्त लगेगा, एक एक चीज़ आपके हवाले करूँगा और इससे बचने के लिए एहतियाती तदाबीर भी आपके हवाले करूँगा। आपने इस दिन के अंदर 3 काम लाजमी करने हैं। जितनी जल्दी कर सकते हैं उतना ही बेहतर होगा, यानी जितनी जल्दी हो सके ये 3 काम कर लीजिए। इस चांद ग्रहण के जितने भी मनफी असरात आप पर, आपकी दुकान पर, आपके कारोबार पर, आपकी औलाद पर, आपके घर बार पर, तमाम के तमाम असरात ख़त्म करना चाहते हैं, अल्लाह की हिफाजत में जाना चाहते हैं, बड़ी से बड़ी परेशानियों से निजात चाहते हैं, तो चांद ग्रहण से बचने के लिए 3 काम लाजमी करना। दोस्तों, रमज़ान चूँकि बरकत वाला महीना है, जिसमें चांद ग्रहण का लगना हमारे लिए दलील है कि अभी भी अपने रास्ते पर आ जाएं। माह रमज़ान, जिसमें कुरान पाक नाजिल हुआ, इस महीने में भी चांद ग्रहण लग रहा है। दोस्तों, ज़रा गौर कीजिए, यानी कि ये चांद ग्रहण लगने के बाद तमाम की तमाम दुनिया हिल कर रह जाएगी। तमाम दुनिया के मौशी हालात बिगड़ने वाले हैं, तमाम दुनिया की सियासी हालत बिगड़ने वाली है। अल्लाह वालों का कहना है कि हर इंसान पर इसका वाज़ेह असर पड़ेगा। आप किसी भी सितारे से ताल्लुक़ रखते हैं, आप एक्वेरियस से हैं, आप कैप्रिकॉर्न से हैं, आप एरीज से ताल्लुक़ रखते हैं, आपका सितारा किसी भी महीने में आता है, लेकिन ये चांद ग्रहण जो रमज़ान के महीने में लगने वाला है, ये तमाम सितारों के अफराद को हिला कर रख देगा। अगर आप इसके तमाम मनफी असरात से बचना चाहते हैं, इस चांद ग्रहण के होने वाले जवाल से बचना चाहते हैं, इस दुनिया की तबाही और बर्बादी में अल्लाह की हिफाजत में जाना चाहते हैं, अल्लाह की निशानियों में अल्लाह को राज़ी करना चाहते हैं, तो आज ये 3 काम मैं आपके हवाले करने जा रहा हूँ। ये आपने बताए गए तरीके और तरतीब और तादाद में पढ़ने हैं। दोस्तों, ये इस साल का पहला चांद ग्रहण होने वाला है, क्योंकि इससे पहले जो ग्रहण हुआ गुज़िश्ता बरसों में,
جو کہ انہونی تھی، کیونکہ اتنے پاک مہینوں میں گرہن کا لگنا ہمارے لیے بہت بڑی دلیل تھی، اور آج ماہ رمضان میں دوبارہ چاند گرہن کا لگنا ہمارے لیے ایک الرٹ ہے۔ ہمیں خبردار ہونا چاہیے، ہمیں اپنے اعمال کو درست کرنا چاہیے۔ اللہ کا بار بار اپنی نشانیاں ظاہر کرنا اس بات کی دلیل ہے کہ اللہ اپنی امت سے ناراض ہے۔ خدارا اللہ کو راضی کرنے کے لیے یہ 3 کام آپ نے لازمی کرنے ہیں۔ ہو سکے تو آج ہی کر لو، جتنا جلدی ہو سکتا ہے کر لو۔ اگر آج ہی اپنی تیاری کر لو گے، یہ 3 اعمال کر لو گے، تو چاند گرہن کے تمام منفی اثرات سے حفاظت میں چلے جاؤ گے۔ آپ نے اس عمل کو خود بھی کرنا ہے اور کم از کم 3، 7 یا 11 افراد تک شیئر بھی کرنا ہے۔ منہ زبانی بتائیں، ویڈیو کو شیئر کریں تاکہ امت مسلمہ تمام مسلمان بہن بھائی اس وظیفے کو، ان 3 کاموں کو زیادہ سے زیادہ کریں، اللہ کی ناراضگی کم ہو اور چاند گرہن کے جو اثرات ہمارے ملک پاکستان یا دنیا کے کسی بھی کونے پہ ختم ہو جائیں۔ دوستو، یہ چاند گرہن آپ کو کھلی آنکھوں سے بڑے بڑے معجزات دکھانے والا ہے۔ اس کے لیے ضروری ہے کہ آپ سب سے پہلے اپنی حفاظت کریں، اپنی اولاد کی حفاظت کریں۔ جو بہنیں اور بیٹیاں حاملہ ہیں، پریگننٹ ہیں، ان سے میری گزارش ہے کہ وہ ان ایام میں جتنا ہو سکے صدقہ خیرات کریں۔ ان ایام میں ہر انسان کا چڑچڑا پن بڑھ جائے گا۔ چڑچڑے پن سے بچنے کے لیے ضروری ہے کہ اپنے لب و لہجے کو نرم کریں، جھکنا سیکھ لیں، غلط بات کو، اپنے غصے کو یا کسی بھی لڑائی جھگڑے کو اگنور کرنا سیکھیں۔ اس مشکل وقت میں چاند گرہن کے اس ایام کے اندر عورتیں سیدھا لیٹیں، جو حاملہ ہیں وہ جتنا ہو سکے سیدھا لیٹ کر سوئیں۔ سیدھا لیٹ کر سونے سے ان کے حمل پر انشاءاللہ کسی بھی طرح کا اثر نہیں ہوگا۔ جو لوگ دکان، دفتر، کاروبار پر جاتے ہیں، جتنا ہو سکے اپنی دکان پر بیٹھ کر صدقہ خیرات کریں، اور جو میں آپ کو اسم اعظم بتانے جا رہا ہوں، اس اسم اعظم کو جتنا ہو سکے پڑھتے چلے جائیں۔ انشاءاللہ جہاں تک گرہن کے بہت سے منفی اثرات ہیں، وہاں آج میں آپ کو اللہ والوں کے بتائے ہوئے وہ 3 اعمال بتاؤں گا جنہیں کرنے کے بعد چاند گرہن کے تمام برے اثرات سے آپ اللہ کی حفاظت میں چلے جائیں گے۔ یقین کیجئے گا، یہ چاند گرہن بہت سے لوگوں کو تباہ و برباد کرنے والا ہے۔ آج جس نے بھی چھوٹی سی غلطی کوتاہی کر دی، دوستو اگر یہ وقت ہاتھوں سے نکل گیا نا چاند گرہن سے پہلے، اور آپ نے یہ 3 کام نہ کیے، تو پچھتاوے کے ذمہ دار آپ خود ہوں گے۔ میں نے اپنا حق ادا کیا۔ میں بار بار کہہ رہا ہوں کہ رمضان میں گرہن لگنے والا ہے، اور یہ پوری دنیا کے لیے آزمائش ہے، پوری دنیا کے لیے اللہ کی حفاظت کو طلب کرنے کے لیے، اللہ سے گناہوں کی بخشش کے لیے، اللہ کی رضا حاصل کرنے کے لیے آپ کے پاس ایک سنہری موقع ہے۔ آپ نے اس چاند گرہن کے دن میں یہ 3 کام کرنے ہیں، اور 3 کام جو شخص کر لے گا وہ اور اس کی اولاد اللہ کی حفاظت میں چلے جائیں گے۔ جس گھر میں کیا جائے گا اس گھر کی حفاظت بھی فرشتے فرمائیں گے، اور آپ کے گھر کی تمام تنگ دستیاں، بیماریاں، پریشانیاں، رکاوٹیں، بندشیں ہمیشہ ہمیشہ کے لیے ختم ہو جائیں گی۔ آپ نے چاند گرہن کے دوران کیا اعمال کرنے ہیں، ایک ایک نقطہ، ایک ایک چیز آپ کے حوالے کروں گا۔ اس سے پہلے جو لوگ درود پاک کی اجتماعی دعا میں شامل ہونا چاہتے ہیں، آج درود پاک کی دعا میں شامل ہونا لازمی ہے۔ درود پاک کی اجتماعی دعا میں چاند گرہن سے بچنے کے لیے خصوصی دعا کروائی جائے گی۔ آپ نے 10 بار درود پاک پڑھ کر کامنٹس میں اپنا نام ضرور لکھنا ہے۔ آپ کا نام دعا میں انشاءاللہ شامل ہو جائے گا۔ اجتماعی دعا میں لاکھوں لوگ شرکت کرتے ہیں، پتہ نہیں کون اللہ کا نیک ولی ہے، کون اللہ کا نیک بندہ ہے جس کی برکت اور فضیلت سے ہم سب کی دعائیں قبول ہو جائیں۔ ضروری یہ ہے کہ آپ نے یہ وظیفہ، یہ 3 کام لازمی کرنے ہیں۔ اگر آپ چاند گرہن کے اثرات سے خود کو، اپنے کاروبار کو، اپنی اولاد کو، اپنی آنے والی منزل کو بچانا چاہتے ہیں، تو دوستو پھر یہ 3 کام لازمی کریں۔ یہ چاند گرہن کب لگے گا، کس وقت لگے گا، ایک ایک چیز آپ کے حوالے کر رہا ہوں، توجہ کیجیے گا۔ آپ نے ویڈیو کو بالکل بھی سکپ یا کاٹ کر نہیں دیکھنا۔ وظیفے کی کوئی بھی خاص بات آپ سے مس ہو گئی تو وظیفہ فائدہ نہیں دے گا، اس لیے آپ نے اس ویڈیو کو مکمل دیکھنا ہے تاکہ اب اس عمل کا فائدہ حاصل کر سکیں۔ یہ چاند گرہن کوئی معمولی گرہن نہیں ہے، پوری دنیا پر بڑے منفی اثرات ڈالے گا۔ ان سے بچاؤ کے لیے 3 کام کرنے ہیں، آپ جتنا جلدی ہو سکے پڑھ لو۔ آج پڑھ لو، رات کو پڑھ لو، صبح پڑھ لو۔ باوضو مصلی پر بیٹھ کر آپ نے سب سے پہلے اللہ کے حبیب صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ذات مبارکہ پر درود پاک پڑھنا ہے۔ درود پاک آپ کوئی سا بھی پڑھ سکتے ہیں۔ آپ مختصر اور آسان سا درود صلی اللہ علی محمد پڑھ لیں، آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم پڑھ لیں، یا پھر آپ لوگ نماز والا درود ابراہیمی پڑھ لیں تو وہ سب سے بہتر ہے۔ کوئی سا بھی درود پاک آپ نے 3 بار پڑھ کر آغاز کرنا ہے۔ 3 بار درود پاک پڑھنے کے بعد اب آپ نے سب سے پہلے نیت کرنی ہے کہ آپ خود کو، اپنی اولاد کو، اپنے کاروبار کو، اپنے گھر بار کو، اپنی تمام کی تمام قریبی اشیاء کو اللہ کی حفاظت میں دیکھنا چاہتے ہیں۔ جو بے اولاد ہیں اولاد کے لیے پڑھ لیں، نوکری کے لیے پڑھ لیں، شادی کے لیے پڑھ لیں، قرض کی دلدل سے نجات کے لیے پڑھ لیں۔ جس کے جو مسائل ہیں، جتنی پریشانیاں ہیں، نیت کرنے کے بعد آپ نے اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم پڑھ کر وظیفے کا آغاز کرنا ہے۔
तावुज़ और तस्मिया पढ़ने से क्या होगा, जब आप अल्लाह के नाम से कोई भी अमल शुरू करते हैं तो उसमें खैर व बरकत सलामती आपका मुकद्दर हो जाती है। तावुज़ तस्मिया पढ़ने के बाद आपने सबसे पहले नंबर पर जो काम करना है वो एक इसमें मुबारक को पढ़ना है। ये इसमें मुबारक आपकी चांद ग्रहण से हिफाजत करेगा। ये अल्लाह वालों के अमाल हैं। सिर्फ इतना चाहता हूँ कि आपने जितनी जल्दी हो सके ये 3 काम करने हैं। आपने सबसे पहले अल्लाह का एक इसमें मुबारक या फत्ताहू को पढ़ना है। आंखों को बंद करके तवज्जो के साथ खलूस नीयत के साथ आपने इस यकीन से पढ़ना है कि अगर ग्रहण लगाने वाली ज़ात रब की है तो हमें बख्शने वाली ज़ात भी रब की है। अगर आजमाइशें रब की तरफ से हैं तो कामयाबियां भी रब की तरफ से हैं, और उनका अजाला भी, उनकी हिफाजत, उनसे बचाव भी अल्लाह की ही तरफ से है। आपने या फत्ताहू को पढ़ना है। या फत्ताहू रब्बे करीम का वो सिफाती नाम है जिसकी कसम अल्लाह ने खुद खाई है। ये चांद ग्रहण के वक्त क्यों पढ़ा जाता है? क्योंकि अल्लाह ताला के 99 नामों में से सिर्फ एक नाम या फत्ताहू ऐसा है जिसकी कसम अल्लाह ने खुद खाई है। अल्लाह फरमाता है कि कसम है मुझे अपने इस नाम या फत्ताहू की, जो बंदा या फत्ताहू पढ़कर अपने रब से जो भी मांगेगा, मैं रब उस बंदे की हर हाजत को पूरा करूंगा, हर परेशानी को दूर करूंगा, हर रुकावट और बंदिश से निजात दिलाऊंगा। आपने माह रमज़ान का चांद ग्रहण लगते ही जितनी जल्दी हो सके आपने 21 बार या फत्ताहू को पढ़ना है। इस नाम को यकीन कामिल के साथ जो बंदा पढ़ लेगा, ये चांद ग्रहण जो कि पूरी दुनिया को तबाह बर्बाद कर रहा है, या इसके असरात हमारे लिए बहुत सी नाकामियाँ, तबाहियाँ, बर्बादियाँ, मुश्किलात लेकर आएंगी, लेकिन या फत्ताहू पढ़ते साथ ही आपकी मुश्किलात, आपकी परेशानियां अल्लाह की तरफ से ख़त्म हो जाएंगी। आपने या फत्ताहू को पहला काम जो सबसे पहले ज़रूरी है, आपने इसको 21 बार पढ़ना है, 21 टाइम्स पढ़ना है। अब दोस्तों इसको पढ़ना किस तरीके से है, ये सबसे इंपॉर्टेंट बात है, तवज्जो कीजिएगा। या फत्ताहू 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 या फत्ताहू। अब दोस्तों मैंने आपके सामने गिनकर 21 बार इसको पढ़ा, कितना वक्त लगा? दोस्तों मेरा आपको या फत्ताहू पढ़ के सुनाने का एक और मकसद है। मेरे वो बुजुर्ग हजरात, मेरे वो माँ बाप, मेरे वो बड़े बूढ़े जो या फत्ताहू का जिक्र नहीं कर सकते या जिनकी ज़ुबान पर कुरानी लफ्ज़ चढ़ते नहीं हैं, जो खुद तो पढ़ सकते हैं, वो सबसे बेहतर है। अगर ये अमल खुद नहीं कर सकते तो आपने वीडियो को शुरू से लेकर एंड तक सुन लेना है। इंशाअल्लाह ये वीडियो मुकम्मल सुनने वाले पर भी माह रमज़ान के ग्रहण के तमाम असरात इंशाअल्लाह ख़त्म हो। ये अमल बताए गए तरीके से जैसे मैं पढ़ रहा हूँ आप सुन लें, आपको सुनने से भी फ़ायदा हो जाएगा। लेकिन जो पढ़ सकते हैं उनके लिए पढ़ना ज़रूरी है। या फत्ताहू को 21 बार पढ़ते दौरान आपने दाएं और बाएं कंधे पर नज़र मारनी है। या फत्ताहू पढ़कर दाएं कंधे पर नज़र मारी, या फत्ताहू पढ़कर बाएं कंधे पर नज़र मारी। इस तरह दाएं और बाएं कंधे पर नज़र मारते चले जाएं, क्योंकि दोनों कंधों पर फरिश्ते मौजूद हैं। जब फरिश्ते नेकी और बदी का फरिश्ता या फत्ताहू का नामा अमाल लेकर अल्लाह के सामने पेश होगा और फरिश्ता अल्लाह को बताएगा कि तेरे बंदे ने चांद ग्रहण से बचने के लिए या फत्ताहू को पढ़ा है, तो अल्लाह फरिश्तों से कहेगा कि ए फरिश्तों गवाह हो जाओ, मैं इस बंदे से राजी हूँ। इसे चांद ग्रहण के तमाम असरात से बचाना आपकी जिम्मेदारी है। फिर फरिश्ते गैब से आपकी हिफाजत करेंगे, आपकी औलाद की हिफाजत करेंगे। आप हामला हैं तो आपके होने वाले बच्चे की हिफाजत करेंगे। आपकी औलाद की, आपके कारोबार की, आपकी नस्लों की हिफाजत फरिश्ते करेंगे। लेकिन उसके लिए ज़रूरी है कि आपने या फत्ताहू को एक एक नुक्ता बताए गए तरीके से पढ़ना है। अब दोस्तों आपका एक काम तो हो गया, अब आपने दूसरा काम जो करना है वो काम ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह को पढ़ना है। ये कुरानी आयत आजमाइशों से निजात के लिए पढ़ी जाती है। हदीस की रोशनी में है कि अल्लाह के हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि अगर आप पर कोई आसमानी या ज़मीनी आजमाइश आती है, जलजले आते हैं, ग्रहण लगता है, परेशानियाँ आती हैं, मुसीबतें आती हैं, तो आप जितना हो सके इस्तग़फ़ार करें। यह हदीस की रोशनी में है। आज मैं आपको अल्लाह वालों के अमाल बता रहा हूँ, इसलिए आपने ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह को यकीन से पढ़ना है। बस आपने अल्लाह पर यकीन करके इस अमल को पढ़ना है और अपनी औलाद को, अपने कारोबार को, अपनी नस्लों को अल्लाह की हिफाजत में पहुंचाना है। वरना ये चांद ग्रहण बड़ी मुसीबतें लेकर आएगा, बड़ी परेशानियां लेकर आएगा। जो लापरवाही करेंगे वो फिर माह रमज़ान के बाद खुद नतीजा देख लेंगे कि उनकी गलती का, उनकी छोटी सी लापरवाही का, उनके ये 3 काम ना करने के कितने नुकसानात उनको देखना पड़ेंगे। अल्लाह वालों मेरा क्या फ़ायदा है, मैं तो खुद भी पढ़ लेता। आपको बताने का मकसद ये है और कहने का मकसद ये है कि आपने इस अमल को, इन 3 कामों को खुद भी पढ़ना है और इस वीडियो को कम से कम 3, 7 या 11 बंदों तक शेयर ज़रूर करना है। मुँह ज़ुबानी बताएं, वीडियो को शेयर करें, वो आपकी मर्ज़ी है, ताकि जितना हो सके माह रमज़ान में इस ख़तरनाक चांद ग्रहण से पूरी उम्मत मुस्लिमा अल्लाह की हिफाजत में आ जाए।
اب آپ نے دوسرے نمبر پر جو عمل کرنا ہے وہ لا حول ولا قوت الا باللہ ہے، حدیث کی روشنی سے کرنا ہے۔ اب دوستو آپ نے اس عمل کو کرنا کس طریقے سے ہے، کتنی بار پڑھنا ہے، یہ سب سے امپورٹنٹ بات ہے، توجہ کیجیے گا۔ لا حول ولا قوت الا باللہ کو آپ نے اپنے ہاتھوں کی انگلیوں پر پڑھ لیں یا تسبیح کے دانوں پر پڑھ لیں۔ آپ نے صرف 11 بار پڑھنا ہے، 11 ٹائمز پڑھنا ہے، جس کے لفظی معنی ہے نہ نیکی کرنے کی طاقت ہے نہ گناہ کرنے کی ہمت، مگر اللہ کی توفیق سے۔ آپ نے لا حول ولا قوت الا باللہ کو اپنے ہاتھوں کی انگلیوں پر یا تسبیح کے دانوں پر صرف 11 بار پڑھنا ہے، ندامت کے ساتھ پڑھنا ہے، شرمندگی کے ساتھ پڑھنا ہے اور دل سے سچی توبہ کرتے ہوئے پڑھنا ہے کہ یا اللہ اگر ہمارے گناہوں کی وجہ سے تو ناراض ہے، گناہوں کی وجہ سے یہ آزمائشیں ہیں، پہلے بھی خطرناک چاند گرہن کا لگنا اور اب ماہ رمضان کے مہینے میں ان پاک مہینوں میں تیری آزمائشوں، تیری نشانیوں کا ظاہر ہونا اس بات کی دلیل ہے کہ تو ہم سے ناراض ہے۔ ہم لا حول ولا قوت الا باللہ پڑھ کر تجھ سے اپنے گناہوں کی توبہ طلب کرتے ہیں، بے شک ہم گناہ گار ہیں، لیکن تو رحمان ہے، تو رحیم ہے، تو کریم ہے، تو بخشنے والی ذات ہے۔ آج لا حول ولا قوت الا باللہ پڑھنے پر ہمارے صغیرہ اور کبیرہ گناہوں کو بخش۔ یہ ہے وہ دوسرا کام جو آپ نے 3 مارچ 2026 کو جتنی جلدی ہو سکے کرنا ہے۔ یہ نہ کہیے گا کہ کل پڑھ لوں گا، پرسوں پڑھ لوں گا، جتنی جلدی پڑھ سکیں اتنی جلدی فائدہ ہو جائے گا۔ لا حول ولا قوت الا باللہ کو 11 بار پڑھ کر آپ نے دائیں اور بائیں کندھے پر نظر مارنی ہے۔ 11 بار لا حول ولا قوت الا باللہ پڑھنے کے بعد اب تیسرا کام، یہ ہر ستارے کے لیے ضروری ہے، کیونکہ چاند گرہن جب نکلے گا تو ہر برج پر اثر رکھے گا، چاہے وہ ایکویریس ہے، ایریز ہے، کیپریکون ہے، کوئی بھی آپ کا ستارہ ہے، 12 ستارے آپ کا کوئی بھی ستارہ ہے، آپ نے یہ تیسرا کام ضرور کرنا ہے۔ اگر آپ اپنے رزق کو بچانا چاہتے ہیں، اگر آپ بے روزگار ہیں تو روزگار مل جائے گا، اگر آپ کچھ نہ کچھ کام کرتے ہیں، کاروبار کی حفاظت کے لیے پڑھ لو، کاروبار میں مزید ترقی، عروج، کامیابی کے لیے پڑھ لو۔ یہ تیسرا کام رزق کے حوالے سے ہے۔ جو لوگ اپنی رزق کی وجہ سے پریشان ہیں وہ ماہ رمضان کے اس چاند گرہن کے خصوصی ایام میں یہ تیسرا کام سورہ کوثر کو لازمی پڑھ لیں۔ سورہ کوثر الحمدللہ ہر کسی کو زبانی آتی ہے۔ بسم اللہ الرحمن الرحیم، انا اعطیناک الکوثر فصل لربک وانحر ان شأنک ھو الابتر۔ دوستو سورہ کوثر کو اپنے ہاتھوں کی انگلیوں پر پڑھ لیں یا تسبیح کے دانوں پر پڑھ لیں۔ آپ نے 7 بار پڑھنا ہے، 7 ٹائمز پڑھنا ہے، اور 7 بار پڑھتے دوران جتنا ہو سکے اللہ کریم سے رزق اور دولت مانگتے چلے جائیں۔ انشاءاللہ آپ جتنا رزق مانگیں گے اللہ غیبی خزانوں سے عطا فرمائے گا۔ رزق اتنا آئے گا کہ دوبارہ کبھی کسی کے سامنے جھکنا نہیں پڑے گا۔ یہ چاند گرہن والے ہفتے میں رزق کی حفاظت کے لیے آپ نے سورہ کوثر کو پڑھنا ہے۔ رزق میں برکت اور وسعت کے لیے بھی سورہ کوثر کو 7 بار پڑھنا ہے، اور آپ نے بسم اللہ الرحمن الرحیم کے ساتھ اس کو پڑھنا ہے، بتائے گئے طریقے اور ترتیب سے پڑھنا ہے۔ یہ ہے وہ 3 کام جو آپ نے چاند گرہن کے وقت کرنے ہیں۔ ماہ رمضان کو گرہن لگنے والا ہے، اس پاکیزہ، اس برکت و عظمت والے مہینے کو گرہن لگنے والا ہے، لیکن جس گھر میں یہ 3 کام کر لیے جائیں گے اس گھر کا ایک ایک فرد اللہ کی حفاظت میں چلا جائے گا انشاءاللہ۔ آپ نے یہ 3 کام کرنے کے بعد جو چوتھا کام کرنا ہے وہ حسب توفیق جتنا ہو سکے صدقہ خیرات کریں، کیونکہ صدقہ بلاؤں کو ٹالتا ہے، مشکلات پریشانیوں کو ختم کرتا ہے۔ اگر آپ کے پاس 10 روپے کی توفیق ہے تو 10 روپے صدقہ کریں، جب تک چاند گرہن ختم نہ ہو جاتا روزانہ کی بنیاد پر صدقہ خیرات کرتے رہیں۔ صدقہ آپ کی طرف سے آنے والے ان تمام مسائل کو ختم کر دیتا ہے جن کو نہ آپ جانتے ہیں نہ میں جانتا ہوں، اس لیے صدقہ خیرات کھلے دل سے کرنا چاہیے، اپنی توفیق کے مطابق کرنا ہے۔ اور آخر میں یہ وظیفہ مکمل ہوتے ساتھ ہی آپ نے ایک بار ماہ رمضان مرحبا کامنٹس میں لازمی لکھنا ہے۔ انشاءاللہ ماہ رمضان کی برکتوں کے صدقے اللہ اس چاند گرہن کے تمام منفی اثرات کو ہمیشہ کے لیے ختم فرما دے گا۔ انشاءاللہ ماہ رمضان کی برکتوں کے صدقے اللہ اس چاند گرہن کے تمام منفی اثرات کو ہمیشہ کے لیے ختم فرما دے گا اور پوری امت مسلمہ کی حفاظت ہو جائے گی انشاءاللہ۔ دوستو وظیفہ مکمل کرنے کے بعد آخر میں اللہ کے حبیب صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ذات مبارکہ پر اتنا ہی درود پاک لازمی پڑھیے گا جتنا آپ نے اس عمل کے شروع میں پڑھا۔ یہ 3 اعمال، یہ 3 کام کرنا بہت ضروری ہے۔ یہ 3 کام کرنے کے بعد درود پاک پڑھیں۔ درود پاک پڑھے بغیر وظیفہ بالکل بھی کامیاب نہیں ہوتا، اور خصوصاً میری وہ بہنیں جو حاملہ ہیں وہ ہاتھ میں گرہن کے وقت کینچی چھری نہ لیں، اپنے ہاتھ سے آگ نہ جلائیں تو بہتر ہے، تیکھی کھٹی چیزیں نہ کھائیں تو بہتر ہے، انشاءاللہ اللہ ان کی حفاظت فرمائے گا۔ اب دوستو جتنا ہو سکے مرچ مسالے چٹپٹی چیزیں اس گرہن کے وقت تو کم سے کم کھائی جائیں، اور جیسے ہی گرہن ختم ہو تو انسان کچھ دیر کے لیے تازہ ہوا میں چلا جائے، انشاءاللہ تمام چیزوں سے اللہ کی پناہ میں ہوگا۔
इस ग्रहण का सदका हस्बे तौफीक मछली, हस्बे तौफीक गोश्त और हस्बे तौफीक सफ़ेद चीज़ का है। सच्चे ख्वाबों, रूहानी ताकतों और शिफायाबी का अमल इतना तेज़ हो जाएगा कि दुनिया देखेगी। ये चांद ग्रहण परेशानियों, दुश्वारियों, मुश्किलात, नाउमीदियों और मसाइल के दरवाजे बंद करने के लिए इंतहाई अहम है। दोस्तों पहले ज़रा बात कर लें कि ये चांद ग्रहण कब हो रहा है, फिर इसके ऊपर बात करते हैं कि इसके इम्पैक्ट क्या क्या होंगे। लेकिन पहले आपको टाइम बताना भी ज़रूरी है। तो दोस्तों ये चांद ग्रहण जो लग रहा है, ये चांद ग्रहण साइंसदानों के मुताबिक 3 मार्च 2026 को मुकम्मल होगा, जिसका मतलब है कि चांद ज़मीन के साए में जुज़वी तौर पर छुप जाएगा। ये ग्रहण पाकिस्तानी वक्त के मुताबिक रात 9:23 पर वो मनहूस साया चांद को अपनी लपेट में लेना शुरू करेगा। ये वो वक्त है जब आपने दुनियावी काम छोड़कर अपने रब की तरफ रुजू करना है। दोस्तों वो लम्हा जब ज़मीन की हिफाजती ढाल सबसे कमज़ोर और चांद सबसे ज़्यादा खूनी सुर्ख होगा, वो रात 11:25 से लेकर 11:40 तक होगा। यही वो 15 मिनट हैं जब कायनात के तमाम खुफिया दरवाजे खुले होंगे। और दोस्तों ये ख़त्म कब होगा? ये रात 2:24 पर साया हट जाएगा, लेकिन अपने पीछे एक बदली हुई दुनिया छोड़ जाएगा। यानी पाकिस्तान में ये मुकम्मल ग्रहण तो नहीं देखा जाएगा, लेकिन इसका कुछ हिस्सा देखा जाएगा। पाकिस्तान में सिंध और कोयटा में ये ग्रहण देखा जाएगा। अब दोस्तों वीडियो लंबी हो गई है, इसको सम अप करते हैं। 4 बुरूज 12 में से जिनके ऊपर इसका बहुत बड़ा इम्पैक्ट होने जा रहा है, मैं सिर्फ उनके नाम बता देता हूँ। जेमिनाई, वर्गो, सेजिटेरियस और पाइसिस। 4 बुरूज ऐसे हैं जिनके ऊपर इसका मोस्ट इम्पॉर्टेंट, मोस्ट सीक्रेट एंड मोस्ट पावरफुल असर होने जा रहा है। दोस्तों इस ग्रहण को ज़ाया मत करें। मैं बार बार कह रहा हूँ कि अमूमन हमारे यहाँ ग्रहण समझा जाता है कि मनफी है, अमूमन समझा जाता है कि इसके साथ मसाइल हैं। इस वक्त को ज़ाया मत कीजिए। इस वक्त में अपने आप को अगर आपने अल्लाह के करीब कर लिया, जिस तरह सरवर अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने नमाज खसूफ या नमाज कसूफ, जिसको नमाज आयात भी कहते हैं, उसका हुक्म दिया है, वो कर लिया, अपने आप को सरवर अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वफादारों में रखा। सरवर अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के घर पे दरूद पाक का नजराना जितनी तादाद में, जितना ज़्यादा से ज़्यादा और जितने दिल से पेश कर सकते हो करो, ताकि आपके ऊपर करम किया जाए। जैसे कुरान पाक की एक आयत का मफहूम है कि जब अल्लाह की किताब का जिक्र किया जाए या जब अल्लाह का जिक्र किया जाए तो अल्लाह ताला आयतों के 2 मुख्तलिफ हिस्से हैं। तो इस आयत को ध्यान से सुनो ताकि तुम पर रहम किया जाए। इस वक्त अपने आप को अल्लाह के करीब कर लें, देखें फिर अल्लाह करता क्या है, देखें फिर आपको अल्लाह देता क्या है। नाजरीन हम बार बार जिक्र करते हैं कि हमें आपकी सपोर्ट की अशद ज़रूरत है, हमें आपकी मोहब्बत आगे बढ़ने में मदद देती है। इस चैनल को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब ज़रूर करें और बेल आइकॉन को लाजमी पुश करें और ऑल की ऑप्शन को ज़रूर सेलेक्ट करें और इन वीडियोस को लाइक और शेयर ज़रूर करते रहें। हमारी दुआएं हमेशा आपके साथ हैं और अभी भी आपके साथ हैं। अल्लाह आपको अपनी करम नवाजी के साए में रखे और ये ग्रहण आपकी ज़िंदगी में पाकीज़गी को, इज़्ज़त को, वक़ार को लेकर आए। अब दोस्तों वजीफ़ा मुकम्मल हो चुका है। दोनों हाथ उठाकर अपने गुनाहों की सच्ची तौबा करें। जैसे ही दिल को सुकून मिल जाए कि रब्बे करीम ने सच्ची तौबा कबूल फरमा ली है, फिर ज़िद करके मांगें, फिर आंखों में आंसू लिए मांगें। आप जो भी मांगेंगे, जितना मांगेंगे, जैसा मांगेंगे, इंशाल्लाह अल्लाह झोलियां भर कर नवाजेगा। दोस्तों ये चांद ग्रहण से बचने के लिए ये 3 काम बताए गए तरीके से करने के बाद चलते फिरते उठते बैठते या हफीज़ु या सलामू, या हफीज़ु या सलामू पढ़ते चले जाएं। या हफीज़ु या सलामू जितना हो सकता है पढ़ें, दीवानों की तरह पढ़ें, गुलामों की तरह पढ़ें। देखिएगा कि फिर चांद ग्रहण आपका एक बाल भी बीका नहीं कर सकेगा इंशाल्लाह। दुआ है कि रब्बे काबा मेरा सुनाना और आपका सुनना अपनी पाक और बुलंद बारगाह में कबूल व मंजूर फरमाए। जो मांगा मुकद्दर फरमाए, जो नहीं मांग सके बिन मांगे अता फरमाए। अपने रिस्क में बरकत और वसअत के लिए अल्लाह ताला के 99 नामों में से कोई भी एक नाम नीचे कमेंट्स में ज़रूर लिखिएगा। अल्लाह हम सब का हामी और नासिर हो। अल्लाह ताला आप सबको खुश और आबाद रखे, हमेशा हंसते और मुस्कुराते रहें। मिलते हैं इंशाल्लाह एक और वजीफे के साथ। तब तक के लिए अपना बहुत सारा ख्याल रखिएगा और अपने इस चैनल का भी, भाई को भी अपनी खुसूसी दुआओं में ज़रूर याद रखिएगा।